हर साल होए वाला बलौदाबाजार जिला के अंतर्गत पलारी के बालसमुंद मेला पिछले साल के मुकाबला ए साल बिल्कुल भी रौनक देखे बर नइ मिलत हे। ए साल कोरोना के वजह ले ज्यादा भीड़ भाड़ अउ चकाचौंध भी नजर नहीं आवत हे। बालसमुंद सिद्धेश्वर मंदिर के पंडित से पूछे म वो बताइस कि बालसमुंद मेला तो हर बछर होथे, लेकिन ए बछर जो मेला म महिला मन कम आथे, जेकर कारण हे कि बालसमुंद के तीर म दारू के भट्ठी खुले हे, जेकर कारण महिला मन ला आए जाए म भारी तकलीफ होथे। अउ पहली जैसी जो भीड़ भाड़ अउ रौनक भी हे, वो भी नजर नहीं आथे। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। मैं हूं आप मन के साथ चेतन पुरेना। और जो पलारी बलौदाबाजार जिला अंतर्गत यहाँ पे सिद्धेश्वर मंदिर जो हर साल यहाँ पे मेला भराथे, लेकिन ये साल जो देखे ल मिलत हे, जो पिछले मुकाबला में देखे ल मिलत रहिस, वो हिसाब से भीड़ यहाँ पे नजर नहीं आते। वही जानकारी बर यहाँ पे हमन पहुँचे हुए हन, हमर न्यूज़ 36 टीम पहुँचे हुए हे, वही जानकारी ले बर यहाँ पे लोगन मन से जानथन ज्यादा जानकारी, जो का जानकारी के रूप में प्रदान करत। जी बताओ, का नाम है आप मन के? जी, मैं रवि टंडन, लोक कलाकार छत्तीसगढ़, बलौदाबाजार से हूँ। पिछले साल के मुकाबला आज आए हूँ थोड़ा नज़ारा देखे बर, मेला वगैरह देखे बर, तो यहाँ पूरा एकदम खाली खाली लगत हे। कोरोना काल की वजह से एकदम पूरा, मतलब, एकदम मज़ा भी नहीं आते। तो जहाँ पहले देखे बर मिला, एकदम भीड़ भाड़, माहौल अच्छा रहे, लइका सियान सब अब मेला घूमे बर आवे, लेकिन इस साल ऐसे कि कोरोना काल की वजह से एकदम पूरा मज़ा नहीं आते। अब का स्थिति है तो आप मन जानत भी हो, लेकिन हम उम्मीद करबो सरकार से कि जल्दी से वैक्सीन तैयार करे और पहले जैसे कर दे नॉर्मल, ताकि हमन ला मेला घूमे भी मज़ा आवे और एकदम पूरा छत्तीसगढ़ में एकदम और पूरा देश में खुशहाली मिले। यहाँ के कारण ये है कि कोरोना के नाम से एला स्थगित कर दे हे नगर पालिका की तरफ से, एकर नाम से यहाँ मेला इस साल नहीं भराए गे। शासन के लिए का आप मन अपील करना चाहते हैं? अब यह अपील करना चाहत हन कि भाई, सब जगह मेला भराए हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के एक सबसे पहली पिक्चर बने कहि देबे संदेश, यह छत्तीसगढ़ के सबसे बड़े तालाब है, जो कि एला ये साल जानबूझ करके यहाँ के मेला ला स्थगित करे गए हे। भाई, सामने भट्ठी है, भट्ठी में रोज पीने वाला मंदिर के नाम से यहाँ बहुत परेशानी होथे, ओकर लिए कुछ नहीं है। और यहाँ मेला जो लगत हे, ओकर लिए बहुत कुछ हो गए। शासन से ये मांग करना चाहत हूँ, जेतका पलारी अउ आसपास के आथे, वो मैं यही कहिथे लेडीज मन है कि बालसमुंद के नीचे में जेन भट्ठी है, ओला बिल्कुल निकाले के कोशिश करे। अब भट्ठी जब से आए हे बालसमुंद के नीचे में, तब से हमर मन के दर्शनार्थी आना जाना बहुत, मतलब, नुकसानदायक, नहीं आ सके पहली असन लेडीज मन।